भाकर की। ये लंका में रहे साइयां वे तो बैठे रे भूर राज भाकर की। भूरे भाकर की। राजा। सांढियायो। सांढिया ओट जी। लंकाणी सांढिया देना खारोड़े, बेते बेते समंदर का। हे लंका में रे सांढिया खारोड़े जी, बेते राज समंदर को। हे पाणी। हे सांढिया देखो रे पी। हाँ, पी। मती। हरमल राय को बीरो खड़ियो बटे, हे देखे राय को सांढिया का। जसवंत का रे जाया जब देखे जरा, देखे राज सांढिया का। देखे सांढिया रा रे। जी। सेना। हरमल राय का बेटे, हे देखे, देखे गोरिया का। हे वासरा हरमल बेट जी, बेटे राज गोरिया। हे गोरी। हे ये लो ये तो रे सा। हाँ, सा। सामण्यो। हाय, अब खड़ियो राय को हरमल देवासे, तारा ढल तोड़ी रे। रात दियो। हे देवर बने जी। ए, राय को हरमल, हे जी गेला रे खड़िया। हे दियो खड़तिया दे रे पाल दियो, काका जुनोड़ा रा मारी मारे। ए, राय का हरमल, हे जी गेला रे खड़तिया। हे, आओ, अब खोलो ये माता म्हारी, अरे थारी ये पोळ्या। जिनमाली जरणी। हे जी परदेसां गियोड़ो। राजियो गियोड़ो पाल दी रे, राई को माता ओटो भारी भावे। ओ जिनमाली माता, हे जी परदेसां गियोड़ो। राजियो गियोड़ो दी रे, पाल दीदो, माता ये पुत्र ओटो भारी भावे। अब के दे रे राईका रे हरमल, थारे मन मनडाली। जो रे मनड़े री रो माते, ओ देवासी रो हरमल मारा कुण छोड़ी रे, कुण छोड़ी रो दिशा से दियो। हो, अब दिनडो रे उगियो रे राईका, कासब भाई किरणालो। किरणा को रे सूरज कदे रे। ओ देवासी रे ये हरमल महाराज लग दियो, लग तोर जगायो नीरो। हे बाबूजी के अब पूरे रे गडवो रे। बाटे वो, हे वासी रे ये हरमल महाराज। बोलो। बोलो। तो के महाराज, फिर रे राईको देखे सांडाला सेनाण और देखे सांडाला राईका सरला सातरा। सातरा। बैठे लंका में सांडा भूरे भाकर री ओट। ओट। बेवते खारे समुद्र को पाणी पीवती। पीवती सा, पीवती। ले सांडा रा मींगणा और सांडा रो दूध रे बा टोडियाली, थुयाली लंबोड़ी जट। और आयो तो आपरो माता ने आवाज लगायो। लगाई। माता दे पोण्या ने खोल, हे माता, आज परदेसां गियोड़ो हरमल राईको पाछो आवियो। कह दे रे राईका हरमल थारे मन भोलोड़ी बात। बात। हाँ, कुण सी दिशा को गट वेरो लेव राती भूरी सांड को। तो महाराज अतरा नाम लेवता हरमल राय को देखो झोली झंडा लिया बगल में घाल। कोट में। वाह। अठे महाराज हरमल राय को आर अलख जगायो है। हंस बूझे चांदो सौत मन भोळाली बात। बात। अरे रायका के मन भोळोड़ी बात। हाँ, हाँ। कुण सी दिशा को वो सांड्या टोडिया को हीरो लेयो भूरेगढ़ है? कोट में। कोट में। तो बी टेम में रायको घाले भगवणी झोली में हाथ। हाथ। और के मींगणा री माळा रळकाई, राठौड़ां की ढली जस की जाजमा। जाजमा। बाबा, बाबा। जणा बठे मींगणा की बासना लीधा, कोई के समझ में आई कोनी। कोनी। सगळा लारे दामोजी बैठ्या। हाँ। दामोजी मींगणा ने सेल की फोड़ और बासना लेवे। बासे मींगणा में नारियळा का रूख। रूख। और बा मींगणा में बासे डोडा एलची। एलची। बाबा महाराज बाबा। बाबा दामोजी बताइए, साचो राठौड़ पाबू को खान कीजिए प्रधान। प्रधान। और साचो गढ़ में हीरो ले भाई राती भूरी सांड को। चांदो जी बोले, ओ दामो जी, क्यों महाराज चालो जना चालो जना। दामो जी तो घोड़ो एकलो ही सिणगारे। सिणगारे। आओ। काई पाबूजी महाराज केवे है और काई आज की राम सभा सुणे। केसरी घोड़ी कालवी, केसरी घोड़ी कालवी, और लाला जेड़ी लगाम। लगाम। अरे चढ़े पाबूजी नीसरे, बाने दुनिया रे भरे रे सलाम। तो पाबूजी महाराज चांदेड़ी में काई केवे? अरे चांदा जी रे मांडो रे घोड़ी पर रे जिन चांदा। चांदा जी वो मांडो घोड़ी पर थे तो जिन चांदा, मांडो भंवर पर वो बीन। रे बाड़े सिणगारो रे चांदा, वो भी हद बेगी सिणगारो घोड़ी रे का, रे दिल का। हो गया रे घोड़ी रा असवार बाबूजी। भाल्यां रा हो गया, हे वेरका रे असवार राजा, हो गया घोड़ी रा असवार। सभी बोलो श्रीमान पाबूजी महाराज की। कवे महाराज, मांडो रे चांदा घोड़ी पर जीमगे रा पलाण। अरे चांदा जी, हाँ, हाँ। धाड़े पर सिंगारो। कालनी। तो चांदा श्री दीवान कोनी लगावे अतरी देर, आछी बावरे में सिंगारी बा घोड़ी केसर है। कालनी सा। लालां दियोड़ी चांदा लालां लगाम। लगाम। चारूं पगां के चांदो जी बांध्या ठकाळा नेवर। बाजणा, बाबा। चार जामा चांदा परदानी ले घोड़ी केसर ने सिंगार। सिंगार। हैं? ल्या परा ऊभी राखी है पाबू राठौड़ के चंदन चौक में। पग दे पावड़िया है राठौड़ां, होवे केसर घोड़ी का असवार। असवार। आज गेला खरदे लंका जी के झूमोड़े मारगां। काई पाबूजी महाराज, सांड्यां ल्याण ने जावां काई आज की राम सभा सुणेगा। कियां ही जाणी जाए।